ꯃꯁꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯦ ꯑꯉꯥꯎꯕꯁꯤꯡ ꯃꯅꯥꯛꯇ ꯀꯌꯥꯝ ꯂꯩꯅꯤꯡꯉꯤ ꯈꯪꯗꯦ ꯀꯤꯁꯟ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯥꯁꯦ ꯃꯈꯧꯔꯤ ꯆꯔꯝꯁꯦ ꯄꯦꯠꯂꯥꯎ ꯃꯦꯠꯈꯥꯏꯕ ꯍꯜꯂꯣ ꯇꯥꯃꯣ ꯂꯧꯕ ꯂꯥꯛꯄꯤꯔꯕ꯭ꯔꯥ ꯌꯧꯔꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯍꯣꯏ ꯑꯩꯁꯨ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯃꯁꯤ ꯑꯉꯥꯡꯁꯦ ꯃꯃꯥꯁꯨ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯃꯄꯥꯅꯦ ꯇꯧꯔꯤꯕ ꯑꯉꯥꯎꯕꯁꯤꯅ ꯑꯉꯥꯡꯁꯤ ꯂꯣꯏ ꯃꯥꯡꯍꯜꯂꯕꯅꯤ ꯑꯉꯥꯡꯁꯤ ꯀꯌꯥꯗ ꯃꯔꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯈ꯭ꯔꯕꯅꯣ ꯅꯪꯅ ꯍꯥꯏꯁꯤꯕꯨ ꯊꯥꯖꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗꯔꯥ ꯃꯥꯅꯤ ꯃꯦꯗꯥꯝ ꯑꯉꯥꯡꯁꯤ ꯀꯌꯥꯗ ꯃꯔꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯈ꯭ꯔꯕꯅꯣ ꯊꯥꯖ ꯀꯩꯗꯧꯔꯕ ꯃꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯅ ꯀꯔꯝꯅ ꯂꯩꯈꯤꯗꯕꯅꯣ ꯑꯉꯥꯎꯕ ꯍꯥꯏꯁꯤꯅ ꯀꯅꯥꯅꯣ ꯃꯦꯗꯥꯝ ꯊꯥꯖꯒꯤ ꯃꯃꯥꯁꯦ ꯊꯥꯖꯕꯨ ꯄꯣꯛꯄꯗ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯊꯥꯖꯕꯨ ꯀꯣꯜꯂꯤꯕ ꯅꯨꯄꯥꯁꯤꯅ ꯃꯥꯒꯤ ꯃꯄꯥꯅꯤ ꯃꯌꯥꯝꯒ ꯃꯥꯟꯅꯗꯕ ꯑꯉꯥꯎꯕꯅꯤꯗ ꯀꯔꯤ ꯑꯉꯥꯎꯕ ꯃꯄꯥ ꯑꯉꯥꯎꯕꯁꯤꯅ ꯌꯣꯛꯇꯅ ꯀꯔꯤꯗꯨꯅꯣ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯅ ꯃꯤ ꯑꯣꯏꯗꯣꯏꯁꯤꯕꯨ ꯍꯣꯇꯦꯜꯒꯤ ꯒ꯭ꯂꯥꯁ ꯆꯥꯝꯕ ꯆꯠꯄ ꯇꯥꯕꯅꯤꯅꯦ ꯃꯔꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯔꯒꯅ ꯃꯄꯥ ꯑꯉꯥꯎꯕꯁꯤꯅ ꯁꯔꯩ ꯍꯧꯔꯛꯄ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯅ ꯇꯨꯝꯃꯤꯉꯩꯗ ꯃꯈꯧꯔꯤ ꯆꯔꯝ ꯃꯦꯠꯈꯥꯏꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯁꯤꯕ ꯇꯥꯕꯅꯤ ꯑꯁ ꯇꯝꯉꯝ ꯄꯣꯠꯇꯦꯗ ꯃꯦꯗꯥꯝ ꯊꯥꯖꯒꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗ ꯃꯄꯥꯁꯤ ꯅꯠꯇꯕ ꯑꯇꯣꯞꯄ ꯀꯅꯥꯝ ꯂꯩꯇꯕ꯭ꯔꯥ ꯊꯥꯖꯒꯤꯗꯤ ꯃꯄꯥ ꯃꯇꯣꯝꯇꯅꯤ ꯆꯥꯕ ꯊꯛꯄ ꯀꯥꯏꯁꯦ ꯃꯊꯣꯡ ꯃꯔꯝ ꯈꯪꯕꯖꯥꯠ ꯅꯠꯇꯦꯗ ꯃꯦꯗꯥꯝꯅꯅꯦ ꯑꯉꯥꯡꯁꯦ ꯑꯣꯔꯐꯥꯟ ꯍꯣꯝꯗꯔ ꯀꯩꯅꯣ ꯑꯝꯇ ꯊꯝꯕꯤꯔꯗꯤ ꯃꯁꯤꯅꯤ ꯀꯤꯁꯟ ꯑꯃꯗꯤ ꯊꯥꯖꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯀꯅꯥ ꯂꯩꯖꯗꯕ ꯊꯥꯖ ꯃꯐꯝ ꯆꯥꯈꯤꯗꯦ ꯃꯥꯒꯤ ꯆꯩꯁꯨ ꯍꯥꯏꯕꯕꯨ ꯀꯕꯤꯇꯥꯅꯤ ꯃꯥꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯊꯥꯖꯁꯦ ꯁꯤꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯁꯦ ꯌꯧꯔꯛꯏꯅꯤ ꯀꯤꯁꯟ ꯅꯪ ꯑꯩꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯒꯅꯨ ꯑꯩ ꯅꯪꯕꯨ ꯂꯥꯟꯅ ꯂꯧꯔꯨꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯤꯁꯟ ꯑꯁꯤꯗꯤ ꯑꯩ ꯋꯥ ꯑꯃ ꯍꯥꯏꯒꯦ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯤ ꯂꯂꯤꯇꯥꯅ ꯊꯥꯖꯁꯦ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯔꯨꯔꯦ ꯑꯩ ꯑꯃꯗꯤ ꯂꯂꯤꯇꯥ ꯑꯁꯤ ꯏꯁꯣꯔꯅ ꯆꯥꯟꯗꯕ ꯍꯥꯏꯒꯗ꯭ꯔꯥ ꯏꯆꯥ ꯑꯃꯠꯇ ꯃꯁꯛ ꯎꯕ ꯐꯪꯗ꯭ꯔꯦ ꯅꯪ ꯂꯥꯟꯅꯗꯤ ꯈꯟꯒꯅꯨ ꯊꯥꯖꯁꯦ ꯑꯩ ꯌꯣꯛꯆꯔꯒꯦ ꯊꯥꯖꯕꯨ ꯃꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅꯅꯕ ꯑꯩ ꯁꯦꯝꯖꯔꯒꯦ ꯌꯥꯔꯦ ꯌꯥꯔꯦ ꯑꯩ ꯈꯪꯂꯦ ꯅꯪ ꯊꯥꯖꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯄ ꯉꯝꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯒꯅ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯕ ꯅꯠꯇꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯆꯪꯗꯅ ꯊꯥꯖꯁꯦ ꯃꯤ ꯑꯣꯏꯅꯕ ꯁꯦꯝꯂꯁꯤ ꯀꯩꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯕꯣ ꯌꯥꯔꯣꯏ ꯅꯣꯏꯅ ꯄꯨꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯍꯦꯛꯇ ꯌꯥꯕ꯭ꯔꯣ ꯊꯥꯖ ꯄꯨꯈꯤꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯑꯩ ꯊꯥꯖꯒ ꯀꯥꯏꯅꯕ ꯉꯝꯃꯣꯏ ꯅꯦꯅꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ ꯀꯞꯀꯅꯨ ꯀꯕꯤꯇꯥ ꯊꯣꯡꯁꯦ ꯑꯃꯨꯛꯇ ꯍꯥꯡꯇꯣꯛꯑꯣ ꯑꯩ ꯄꯥꯕꯅꯤ ꯕꯥꯕꯥ ꯑꯩꯒꯤ ꯊꯥꯖ ꯄꯤꯈꯤꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯌꯦ ꯑꯩꯒꯤ ꯊꯥꯖꯕꯨ ꯉꯝꯅꯕ ꯁꯦꯝꯒꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯊꯥꯖ ꯆꯠꯍꯟꯈꯤꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯌꯦ ꯍꯣꯏꯅꯦ ꯐꯔꯦꯅꯦ ꯐꯔꯦꯅꯦ ꯑꯗꯣ ꯊꯣꯡꯁꯦ ꯑꯃꯨꯛꯇ ꯍꯥꯡꯇꯣꯛꯑꯣ कविता
ꯅꯪꯅ ꯊꯥꯖꯕ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯑꯩ ꯈꯪꯉꯤ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯌꯣꯛꯆꯔꯛꯄꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯨ ꯑꯩ ꯈꯪꯉꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯪꯅ ꯐꯅ ꯍꯣꯠꯅꯗꯨꯅꯁꯨ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯃꯁꯛ ꯈꯪꯕ ꯃꯤꯌꯥꯝꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯀꯠꯊꯣꯛꯄ ꯉꯝꯕ ꯗꯣꯛꯇꯔ ꯑꯃꯗꯤ ꯅꯪ ꯑꯣꯏꯍꯟꯕ ꯉꯝꯒꯗ꯭ꯔꯥ ꯄꯥꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯣ ꯑꯣꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯑꯩ ꯊꯥꯖꯕ ꯊꯥꯗꯣꯛꯄ ꯁꯨꯡꯉꯝ ꯉꯝꯃꯣꯏ ꯑꯃꯨꯛ ꯅꯛꯅꯕ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯞꯅꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯄꯨꯟꯁꯤꯔꯣꯅꯤ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯒ ꯃꯥꯕꯨ ꯃꯥꯡꯍꯟꯕ ꯅꯪ ꯄꯥꯝꯕ꯭ꯔꯣ ꯌꯦꯡꯉꯣꯏ ꯊꯥꯖꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯆꯥꯅꯤꯡꯕꯗ ꯆꯥ ꯇꯧꯅꯤꯡꯕꯗ ꯇꯧ ꯍꯔꯥꯎꯅ ꯂꯩꯕꯗꯨ ꯅꯪ ꯄꯥꯝꯗꯕ꯭ꯔꯣ ꯀꯕꯤꯇꯥ ꯊꯥꯖꯁꯤ ꯆꯠꯆꯈ꯭ꯔꯁꯅꯨ ꯃꯥꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯌꯦꯡꯉꯒ ꯈꯥꯡꯕ ꯇꯥꯕꯅꯤ ꯄꯦꯟꯊꯣꯛꯄ ꯇꯥꯕꯅꯤ ꯑꯩꯁꯨ ꯊꯥꯖꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯝꯃꯣꯏ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯕ꯭ꯔꯣ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯨꯟꯅ ꯈꯜꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩ ꯐꯤꯔꯦꯞ ꯑꯁꯤ ꯂꯧꯔꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯊꯟꯇ ꯆꯠꯀꯗꯕꯁꯨ ꯅꯠꯇꯦꯗꯅ ꯏꯁꯟꯁꯨ ꯌꯥꯎꯔꯤꯗꯅ ꯄꯥꯕ ꯑꯩ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯌꯣ ꯍꯥꯏꯕꯅꯣ ꯁꯦ ꯊꯥꯖꯁꯤ ꯗꯣꯛꯇꯔ ꯑꯃ ꯑꯣꯏꯕꯗꯨ ꯅꯪ ꯄꯥꯝꯗꯕ꯭ꯔꯣ ꯂꯥꯛꯑꯣ ꯂꯥꯛꯑꯣ ꯃꯤ ꯉꯥꯏ ꯂꯩꯔꯦ ꯀꯤꯁꯟ ꯆꯠꯂꯣꯀꯣ Thada, nang nungai leyo ko. Chalo ko. Nene, nang so ako'y kapun na jase. Nene di ko na laki. Nang doktor mo hoy na bahonog ko. Chalo ko. Cấp cần không? Anh ấy thả ra tìm bà ra bông phí đê Nene su kapi tu di. Nene su cấp trở sẽ Tu, anh su cấp trở Nàng su cấp bà yad cô Phare du di ai koi theng nani chana na batoro si lao lao ai tho mage ibungo gari dom ta khamu hai Kishan se yore kumasi se kumasi se angang do ai pai bige se gari thau hai
ꯁꯣꯝ ꯀꯩ ꯇꯥꯛꯄꯤꯒꯗꯧ? ꯊꯥꯖꯄꯤꯌꯣ. ꯁꯣꯝꯗ ꯆꯪꯕꯤꯌꯨ. ꯁꯣꯝꯗ ꯆꯪꯕꯤꯌꯨ. ꯐꯝꯕꯤꯌꯨ. ꯊꯥꯖ. ꯉꯥꯏꯈꯣ. ꯁꯣꯝꯒꯤ ꯃꯤꯡꯗꯣ ꯍꯥꯟꯅ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ. ꯀꯤꯁꯟ ꯀꯕꯣꯛ ꯐꯦꯛꯇꯔꯤ ꯋꯥꯡꯅ ꯍꯧꯕ ꯀꯤꯁꯟ ꯆꯥꯎꯅ ꯍꯧꯕ ꯏꯔꯩꯕꯥꯛ ꯀꯕꯣꯛ. ꯌꯥꯔꯦ. ꯑꯝꯇ ꯃꯤꯡꯗꯣ ꯍꯥꯟꯅ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ. ꯀꯤꯁꯟ ꯀꯕꯣꯛ ꯐꯦꯛꯇꯔꯤ ꯆꯥꯎꯅ ꯋꯥꯡꯅ ꯍꯧꯕ ꯊꯥꯖ ꯃꯣꯏꯅ ꯐꯥꯒꯤꯅꯤ. ꯃꯣꯏꯅ ꯐꯥꯒꯤꯅꯤ. ꯑꯩꯒꯤ ꯊꯥꯖꯗ. ꯌꯥꯅꯤ. ꯁꯣꯝꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯤꯕ ꯊꯕꯛꯇꯨꯗꯤ ꯀꯣꯠꯇꯣꯏ ꯆꯠꯄꯤꯒꯗꯕꯅꯤ. ꯁꯤꯗꯗꯤ ꯌꯥꯔꯣꯏꯕ. ꯑꯗꯣ ꯀꯣꯠꯇꯣꯏ ꯆꯠꯄꯤꯔꯣꯀꯣ. ꯑꯗꯨꯒ ꯁꯣꯝꯅ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯀꯣꯠꯇꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯣ. ꯉꯁꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯣ ꯅꯈꯣꯏ ꯗꯥꯗꯣ ꯀꯣꯠꯇ ꯖꯃꯤꯟꯗ ꯊꯥꯗꯣꯛꯀꯅꯤ ꯑꯗꯨ? ꯃꯥꯅꯦ. ꯀꯣꯠ ꯆꯠꯂꯨꯔꯁꯤ ꯂꯥꯛꯑꯣ. ꯑꯗꯨꯗꯤ ꯆꯠꯂꯨꯔꯁꯤ. Sir, changbiro sir, somda. Sir, somda pambio. Sir, somda. Sir, somda pambio. Pambio, ngak pambio ko sir. Ngak pothabio. Sir, ngak pambio ko. Hello, good morning. Anyway, kay tana siya ba? Taja, Pio. Okay. Ay khangi. Cool down, no tension. Ay na phana basingani. Ming hana haibiro. Kay ming kauge. Kishan. 이래봐 그거 factory 왕왕 하오바 컴퍼니 어쩌저래. Okay. 민 khaktang hana haibiro. Kishan. Okay. Kaidaw siya ba? 타자. Okay. Matata thokpa thajado kaidawraba? Ay 타자 삐. 타자 삐유. Ay 타자 삐. Miss, am changjarake. Kabo factory. Ngangi case to. 왕왕 하오바 이래봐 그거 factory 왕왕 하오바 이래봐 그거 factory 왕왕 하오바.
कायदनो ए मिस मागी केस अरुबा मा लेरे माइजे डाइवोर्स केस ने सार गी से होइना लापिरो हयं होइना लापिरो रेबा कब खतरी वांग हाउबा काइदि फारेनो सिनमो हे थमो सरमै पाकी क्लास याउगे तरम याम पोस्ट ताबा केस ने याम पोस्ट तारे हे पाइनो दि असै दं थले मनी मसिना थोस लाउ सोइदन रे मक्ता नंगी थबक तै सोइदन दौनी ai ngak lai lakani nang ngak kang phamiramu ba ngairamu ko ai soidan lakani हेलो ततम बगे दौरे हेलो मिस टेक करम साजे की तो बोली मिस की चेंबर ममांग द नुपा मक फम ना लेरे तमान मिस नंगायो नंगाई ने ना या तो कोदी ngau bo winning na kana के पोगी रे कोदी हॉस्पिटल को फले तो यारा दे मिस अंतन की का दी यम नंगाई दे ai लागे ओ अंदर के थाजाइसे कनानो मागी नुपीरा मागसे अंगावब्रा मागी वारीजे कइनो हाइबा आई तसेंना खंगनिंगी थाजा हाइरिसि मागी मसानि मागी नुपीदी फैबी कौई बाबा से ngakho ibawa haige atei lamdadi nipina ningkha tambagi chanabi ase adum leramba yai adubu akhogi lamdam asidadi nipina ningkha tambada apanba amadi adum lei haibase kaugunu khungpha ama soibada noknabi gadaba lamdam asida watabani aduna पाबना हाइरिबसे यो नंगी सिनफमदो फना पामलाबसु नंगी सिनफमदो थादोलो बाबा मियोबगी मिएंग अनि सुइ हाबसे खुदि मंगना खंगरबो वाफम अफबगी मिएंग अमा फतबगी मिएंग अमा मिएंग अनि दुगी मरक्ता आइगी दमक्तदी करमबना चुमनो हाबदो पाबना सेना खंगबिरी कनागुंबा अमगी मिनोकी बगी दमक आइगी अपामा लंबी थतो हाबदुदी आइदी ngamo
ngasi aina chaliba lambi sida lanjidraba kayagi mateng panggena changakpani masina miyoiba amagi achumba lambi ni na khali ai thase piro nangi thajado ai soidana pigani Lily, कैसे ऐदी माय पापा की मम्मी उसे लग रहा है पूर्णिमा पुंगनिंग न पामजब थबकी लंबिसिदा केस अमखक फंगबजिदा माइथीगनी हाबगी नुवाइतबदी आइदी फाउदे अदुबु याम नुसिनना लैजबा मपा मसागी पुंसिदा लामना खिद्रा हाबगी नुवाइतबदी थमुसिदा फाउई अदुबु हौजिकु कमाइन तौसे हाइनो अखोई निंगनबदी यादे मपा मसा अनिगी मरक्ता फंगदबा अवाबदो अखोइना कन्नबो होनागदबनी हाइनबलै कीरदी चंगुरनु चंगदी हलुरनु अखोई थांजनिबो खोंथांदगी हनबे यारोय अखोई ngamnabo honagadabani श्री भगवत गीता न साखिन श्री भगवत गीता न साखिने ngasi kota asumba asengba haijagani ngasi kota asengba achumba khakta haijagani सोंगी मिंग करी कवी थेबा किशन की मरमदा नंगना खमु मखै हायो करी करी खंगी किशन हाइरबो नुपासी आइना मैनेजर ओरेबा कबोक फैक्ट्री अदुगी लेबर अमखकने माय वखलसी यामना अंगांग अमगी वखलने अंगांग अमगी वखलने हाइबदी मासी मतम खुदिंगमक्ता अंगांग दौना ले सावखत थौरांगी मरमदा मोंदा केमता लेते मासी तसेंगना हाइरबदा माहाक्सी अंगावबने अंगांगसी मांगी मनाक्ता लेरबदी सोइदना मांगनी सर मांगबदा नते सर सीबबो यारे सर आई किशन मो मसक मुन्ना खंगजे That's all your honor. Aroi boina, Tazagi Mapa Wankarang the Vidamata, Ayawa PB, your honor. Ayawa P. Thank you, your honor. श्री भगवत गीता न साखिन ngasi kota asumba asengba haijagani ngasi kota asengba achumba loina haijagani
सोमगी मिंग करी कोई किशन इनबा कब फैक्ट्री अवांग हायुनी कीगुनु हायु किशन इनबा कब फैक्ट्री अवांग यारे अनीशुबो अहंग थाजसी नंगी कनानो थाजा आई जाने हौजी महाक क्लास क्या तमी स्कूल की मम्मी करी कोई परे अरुइबन वाहम तहंगे ऑब्जेक्शन मिलॉर्ड मरी लेनदबो हंके हंजंदुना आइगी क्राइम मकोक आउन होनरी मरी लेने मिलॉर्ड आई मरी लेने हंजरके वांग अमतंग हंजबगी आबदु पीबीयू मिलॉर्ड थैंक यू मिलॉर्ड अदुदि किशन नंग थाजसी करी होनबा पामी थाजा डॉक्टर ओहन डॉक्टर ओहनिंगी नत्रा मिलॉर्ड मप्पा मन मचादुना तमलिबा स्कूल फाबो ममिंग खंगदी क्लास खंगदी नोंगता होमवर्क येंगदी करमना मी अमोइना सेम ngamgudoribano masida kamdauna डॉक्टर ओहनबा ngamgudoribano impossible aduna milord कुमार अमदी ललिता अनीगी मचा नत्ते थाजा अदुबु मच्चा अमगुमना खल्ले सेमनिंगी अचौब मी होइनिंगी मसिदा अपोकपने हाइदुनसु अंगांगसे मांगदब मफमददी लैबा यादे मिलॉर्ड हाइरिबा नुपी मचा असि कुमार अमदी ललितागी मनाक्ता लैहनमना फगनी मसिना अंगांग असिसु मी ओइगनी मिलॉर्ड अदुना मिलॉर्ड अंगांग असी कुमार अमदी ललितागी मनाक्ता लैहनमना चुंगनी मिलॉर्ड अदुना मिलॉर्ड थाजा हाइरिबा नुपी मचा असिगी मपा किशन असी थाजगा लैमिनबदा मतिक चादी अमदी महाक मियांगा मानदबा अंगावबनी हाइबा असिगी स्टेटमेंट मथंग मथंग ओइना मसिदा लेजरे मिलॉर्ड पापा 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 ना नांगे का तले उगे